वर्षार समयत अनियन्त्रित लदि कटान, जलवायु परिवर्तन आर आधुनिक जीवनशैलीर प्रभावेर कारण कोच आदिवासीलार मृत्यु संस्कारत तीन सिनान आर 12 घाटेर दिना लदित जाय करबार विधि विधानला प्रभावित हबा धरिसे। सुक्खा मौसमेर बेला विशेष करे फागुन, चैत आर वैशाख महिना कन्काई, बिरिङ, देउनिया, मेची, हडिया, फुलभासा, रतुवा, घाघरा, अन्धुवा लदिलात पानीर बहाव नि हबार कारण लदित सिनान करिए शुद्धिकरण हबार तीन सिनान विधित समस्या आस्पा धरिसे। जहार समाधानेर बादे कन्काई नगरपालिका वार्ड नम्बर 9 घैलाडुब्बार मन्त्रीबारी आर टेकनारायण बारीर लोकला बिरिङ लदिर बगलत सामूहिक कोच आदिवासी सिनान घर निर्माण करेसे। रूप से माने यहाँ माने कोने यहाँ विस्तार रूप से हामा माने कहती कि माने एरो मात्रे पर्याप्त ना है, यहाँ माने एकटा माने घाट निर्माण माने करी, ताकि माने हामा सहज तरीका से माने हामा माने लास्ट माने जलुवा पाई। आर लगभग लेकिन माने आप एनती एलाकार वातावरण जेनती चैत वैशाख जेठत माने इरो लदिर पानी नि रहे, माने हामा सिनान जुवार लोकला माने कठिनाई होते। यहाँ माने दुईटा बोरिङ राखेने एकटा माने हामार माने बेठानीला आर हामार एकटा मरदला एकटा माने बोरिङत माने युज करेने माने हामा ताकि माने सिनान दिबा पाई कहिने इरो विश्वास इरो माने आशा राखते माने इरो समिति माने हामा इरो पहल कदम करबो ना कहिने हामा माने पूरा माने सभाको माने विश्वास दिबा चाहती। सिनान घर निर्माण हबार बादे वर्षालिर दिन होक वा सुक्खा मौसम, सब बेला हेतिनकार स्थानीय कोच आदिवासीला मृत्यु संस्कारत मानबार शुद्धिकरण विधिर सिनानेर दिना लदित करबार कर्मला सहज रूपे करबा पाबे। सिनान घरत बेनाल महिला आर पुरुषलार अलग अलग सिनान करबार ठाइँ निर्माण हले सभाय सहज आर सुरक्षित महसुस करबे। एनङ सिनान घर आर विश्राम स्थल झापा, मोरङ आर सुनसरीत रहबार गटे कोच आदिवासी अगुवानला आफ्ना आफ्नी ठाउँत बेनबार बादे आवश्यक मात्र ना हए मृत्यु संस्कारत महत्वपूर्ण कर्म मानबार सिनान संस्कार बाँचाबार बादे अनिवार्य रूपत पहल कदमी लिबार जरुरी देखा जासे। कोचिला मिडिया हाउसेर प्रस्तुति, हामार आवाज, कार्यक्रम प्रस्तोता सुषमा राजवंशी।